सखर केनाल सरबराही कमेटी पारां तहरीक तेज़। सरबराही कमेटी जो अगवानन अलामेंट कमेटी जे चेयरमैन मोहतरम इस्लाम अरसलान शेख साहब सां मुलाक़ात। सखर बैरिस्टर ख़ुसूसी मावन CM सिंध इस्लाम अरसलान शेख चयो त इंशाअल्लाह अचर जे ॾींहुं शाम सखर स्टेडियम वटि सखर केनालनि जे प्लाटनि जो ऐलान कयो वेंदो। सखर केनाल सरबराही कमेटी जे अगवाननि शेर मोहम्मद मीरानी पूरे सखर केनालनि जी अवाम खे ख़ुशख़बरी ॾींदे ऐं हिदायत कंदे चयो आहे त आचर वारे ॾींहुं शाम 5 बजे सखर स्टेडियम वटि पहुचण जी कनि। कमेटी इहो बि वाज़े ऐलान कयो आहे त जेके न पहुची सघिया उहे पंहिंजी क़िस्मत खे चवंदा, असां पोइ ज़िमेदार न आहियूं। दादू केनाल, रईस केनाल, खीरथर केनाल वारनि खे सभिनी जे जिन जी सर्वे थियल आहे, जिन जी नाहे थियल उहे बि भरपूर नमूने सां शिरकत कनि। रिपोर्टर मखमूर मौज मीरानी, न्यूज़ सिंध एक्सप्रेस न्यूज़।